आर्यावर्त के मन आनंदित भेल हे। आर्यावर्त के मन आनंदित भेल हे। 22 जनवरी दिन सोम भेल मंगल हे। 22 जनवरी दिन सोम भेल मंगल हे। अयोध्या में राम मंदिर भेल मंगल हे। अयोध्या में बनल राम मंदिर भेल मंगल हे। देशवासी हर्ष उत्सव मनावै मंगल हे। सोम दिन भेल सबके लेल मंगल हे। सोम दिन भेल सबके लेल मंगल